16 जात सोलंगियां, अरे बीरा निज पकड़ो रे नेम। मीठी मदिरा मत लेवजो। हो बीरा आरा कोयो कड़ी तोर दिन दिन बढ़सी मान। दिन दिन बढ़सी मान, आयां रो आदर करणो। अरे सोलंगियां ने वचन दियो म्हारे नाथ निरंजन रो कहणो। 16 जात सोलंगियां निज पकड़ो नेम। निरंजन निराकार जोगी शहर बाबे सोलंगियां ने कह्यो भाई, 16 जात सोलंगियां निज पकड़ो नेम, मीठी मदिरा मत लेवजो। जे ओ मिनखा जन्म मिलियो है, मनुष्य जन्म मिलियो है, और मुंडो है जको भजन करने वास्ते और भोजन करने वास्ते है। और मिनखा जूणी जैसी जूणी नी मिलेला भक्तां। और निरंजन बाबे कह्यो के दो ही चीज रो नेम झालिया बेड़ो पार हो जी। मिनखा जूणी मिली है, नव नारायणी देह मिली है, तो भाई मुंडो है जको भगवान रो भजन करण वास्ते और शुद्ध बोलण वास्ते और भोजन करण वास्ते, इरे मांयने दारू और मीट मत घालिया ना। क्यों जलम बिगड़ जावेला, मिनखा जूणी पाछी मिले कोनी ला। अगर ये चीजां धारण करी नी तो जलम बिगड़ जाला, भव भव कई जलमों रा, कई जन्म बिगड़ जावेला, ओ जन्म नहीं, कई जन्म बिगड़ जावेला। क्यों के मिनखा जूणी है जकी भगवान भजन करने वास्ते दी है, सुकृत काज करने वास्ते दी है। और वे तो भाई भलाई करी, पण केरी बुराई तो करी मती ना। तो वे टेम में कई निरंजन बाबे भभूता सिद्ध वचन दिया सोलंगियां ने। और कई एक कवि री कल्पना है, खींवजी नाम माकड़ जात रो कारीगर सुथार और बारे सपने रे मांयने जकी बात कही, निरंजन निराकार जोगीश्वर बाबो ई मृत्यु लोक में शंकर भगवान रो रूप और शंकर भगवान निरंजन रूप कर परा और ये मारवाड़ री धरती में बीकानेर जिले में कोलायत तहसील में आवे और कैसो निरंजन निराकार रो रूप कर परा और ये मगरे में आवे, कई केवे भक्तां। अरे परम धाम सिद्ध री अरे नगर पटोदी बीरा रे नगर पटोदी। अरे गढ़ लूदी राणो बाबा गाँव रे। ये परम धाम सिद्ध री नगर पटोदी। अरे स्वामी गढ़ लूदी राणो गाँव रे। ये सिद्धपुरी में सिद्ध राव सोलंकी। बाबा। बोलिए भभूता सिद्ध महादेव की, सिद्ध श्री नखत बना की।